जय। सेवालाल महाराज की जय। राष्ट्रीय संत ईश्वर सिंह महाराज की जय। चरण महाराज की जय। ज्ञानेश्वर माऊली की जय। संतन की जय। कबीर कुत्ता नाम का मोती नाम धराए। वाह। गले दोरी प्रेम की, जिती खींची उती खिंचाए। बरोबर। अरे भाई, हा, गहू एक, हा, पण अनाज बहु। वा वा, एकच गहू, प्रकार बहु। अनाज बहु। वा। कोई कोई प्रकारेती कोई आपणेन हव। पोळी लेन खराय, कोई, वा, सुवाळी लेन खराय, हा, कोई प्रसाद लेन खराय, कोई शिराती खराय, कोई लापसीती खराय। बरोबर, पुटेलार जर दिटे तो, हा, गहू एकच। पण गहू एकच, पण प्रकार वेगळे। ईश्वर सिंग बापूरो नामच एकच। हा। अन अनेक प्रकारेती तम खराय। वा वा, देख महाराज, काढन काढन बात बारीक काढो, देखलो तू। करतानी। हा। सेवालालेर सगुणा। कब के बछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा हुई शिवचरण बापुरा करन मिले। महान संत शिवचरण बापूजी। हवा। ब्रह्मेर माई लीन वेगो। वेगो। ब्रह्म रूपेर माई शामिल वेगो। वा। अन ब्रह्म रूपेर माई शामिल वेतानी कोई संत रूपेती, वा, वा। कोई दिव्य दृष्टीती, हवा। बापू ये जागा अंतानी बेटोच। देख। करतानी आवडा ई परकोट, वा। आवडा देवाण घेवाण, वा, वा। आवडा विद्या, हवा। आवडा सुसंगार, देख। ई जे चालरोच, हवा। ई फक्त बापूर नामेती चालरोच। नामेती, नामेती। करतानी कब के बछड़े कब मिले, कब मिलावे। कृपा की मिले तुम। रखे प्रभु सदा शीश गणेश को, तन मन धन से नाम पुकारो माता सरस्वती को। ज्ञान का प्याला पिलाओ रे। बैठे मेरे सजन को। अरे राम पीगो, राम पीगो, राम पीगो, लक्ष्मण पीगो, पीगी श्याम की माई। सीता माता। राम पीगो, लक्ष्मण पीगो, पीगी सीता माता। भजन भजो भगवानेरो, काई करिए रे। देवा पीगो, जेता पीगो, पीगी श्याम की माता। दास ईश्वर सिंह, दास ईश्वर सिंह रसेन पीगो, लखन चलेगो गाता। सेवालालेर रामा। चराचरेमा वास करेवाळी शक्ती भवानी। हवा। ई केर भवानी छ? देख। बापूजीर भवानी। हा, हा। ओरे कंती आपण भवानी। बरोबर। सेवालालेर भवानी। हो। करतानी आपण भवानी। वा। बापू पेलो भवानीन भजोच। भजो। नंतर भायान भजो। भजो, भजो। नंतर सुकान भजो। हा बा। ई बापूर परंपरा कंती चली आवच करतानी। वा। पक्को भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो। पक्को भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। पक्को भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। ई पक्को भरोसो बापू तारो हमेप छ। हवा। अन हमारो तोपर छ। छ। करतानी ये भक्तजन तमारे हमारे सामो आन बेटे छा। वा। बाकी काई विचार छेनी। छेनी। स्वार सिंग बापू केगो। हा। सच बरोबर तप नहीं। वा, वा। सच बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप। पाप, वा रे। जिस हृदय में सच है रे, उस हृदय में आप। आपोआप। ईश्वर सिंग बापू केर हरदेम छ? हा, आपणे। जे खरो मनक्या छ। हा, ब। खरेती चालच। हा, जे। ओरे हरदेम छ। वा। करतानी, हा। पक्को भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। बोल, बोल। वा, वा। परियस घर पर तांडो ढाळ मेलो। हा, हा। आवरे यडिया पाचन मानो। हा, हा, हा। ए कोई जीतो कोई हारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। भरोसो तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। पक्को भरोसो तारो छ करतानी आपण आयचा मेरे मित्रो। हब। विश्वासम फलदायकम। भरी सगर पर ढाव मांड मेलो। वा। आवरे येडिया पाटी रमलो। रमलो। भगवान ईश्वर सिंग महाराज। हा। ई डाव मांड मेलो छ। हब। जेन जितेर छ, देख। जकोण जितो। जितो। जेन हरेर छ, जकोण हर जाओ। चले जाओ। कोई जीतो, कोई हारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। आहा। बोल, बोल। तारो चंदनेरो पिडिया। आहा। महाराज प्रभु मांडो टूटो घड़िया। आहा। ए कुंका तिलक लगायो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। तारो रे सेवकिया, दुंडातो, दुंडातो आयो रे। पक्को भरोसो बापूरो छ करतानी आपण येत आयचा। ईश्वरसिंग महाराजे बद्दल, शिवचरण बापू बद्दल, हमारो सुखदेव महाराज नाना प्रकारती समजान को। वा। आध्यात्मिक माहिती को। वा। अभंगे माहिती को। को। से वातेर विचार भरतानी तमारे मुंडा को। हा, सादर फक्त कीधो। तमेन भजने माहिती केवाळो छु। वा। कमाल। संत कृपा झाली, इमारत फली आली। वा रे वा। ई संत कृपा छ करतानी ई, हवा। ई आवडी इमारतेन आपण फळ आईच। वा वा। आईच। संत कृपा झाली, इमारते फळ आली। हवा। नामदेवाने रचला पाया। वा। नामदेवाने रचला पाया। हा, ज्ञान। तुका म्हणे कळसुबाराया। वा वा। नामदेव महाराज। हा। पाया रचो। वा। पाया रचो। वा। अन ओर अभंग पूर्ण कोनी होये करतानी। वा। तुकाराम महाराज ओर पूर्ण कीधो। देख। बरोबर छ? वा। जसो मेरे मित्रो, मेरे भाइयो, हो। ईश्वर सिंग महाराज पाया रचन चलो गो। वा, वा। आणि शिवचरण बापू हवा। रेगे जकोण काम पूर्ण कीधो। वा। जर ईश्वर सिंग बापू चलो जार बादेर माई सुखदेव महाराज को। हा। ई गादी जर सून रे जाती, देख। तो काई व्या? हवने। कु व्या तो? वा। पण शिवचरण महाराज ओरो काम पूर्ण कीधो। हव। काम पूर्ण करतानी। वा रे। उई बी चलो गो। हव। अन बापूजी रे आशीर्वादेती बापूजी ओर सोबतेर माई लेन ताणी फरतो तो ज्ञानेश्वर माऊलीन। हव। ओर अनुग्रह करतानी एक गादीर ऊपर बेसगो। वा। नाम जरी छोटो विये, हव। काम मोटो का छ? हवने। एकांदी पंतप्रधान रच, हव। मनख्या रच, मनख्या। हवने। मनख्या माहिती निवडन जर चलो गो पंतप्रधान वे जाचो खुर्चीर ऊपर। हवने। ओ सिंहासनेर ऊपर। देखो ने 40 कोरे राज, 40 वर्ष। शपथविधी वेगी तो तक पंतप्रधान वे जावच। हवने। जो ये सिंहासने पर जर बेसगो। देख। बापूरे सिंहासने बेसगो, तो वो अंतिम संत वे जावछ। वा रे वा। ये मानोमा काई फरक छेनी करतानी। गावणिया, गावणिया, केरा रे गावणिया। हा। शिवचरणेर पामणिया। गावणिया, गावणिया, केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया। अन्न ही पूर्ण ब्रह्म। अन्न ही पूर्ण ब्रह्म। वा। आज आपण जे गावणे आयछा, केर छा, केर नामेती आयछा? बापूर नामेती आयछा। बापूर नामेती आयछा। हवनी। क तमार हमार नामेती आये? कोनी। कोनी? हा। आज बापूर नामेती आपण आयछा इथं। वा। करतानी। हा। गावणिया, गावणिया, केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया रे। हे पुण्यतिथी रो। हे पुण्यतिथी रो पुण्य घडाचा। हे परम लोकुमा। हे परम लोकुमा घंटा वाजाचा। आये, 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 हे भगता रे धनिया, केरा रे बावनिया, वा भाई। वा भाई। गावणिया, गावणिया, केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया। ब्रह्मलीन वेगो राष्ट्रीय संत महाराज। पुण्यतिथी आज बापूजी घडारोच, पुण्यतिथी रो पुण्य घडच। हव। स्वर्ग लोकुर माय घंटा वाजच। वाजच। शास्त्र वाचमेरे तम। हव। हम आध्यात्मिक मनक्या छा। वा। अज्ञानी मनक्या छा। हा। पुण्यतिथी घडेती काई वच? देख। हमार महाराजेन मालम, सुखदेव महाराजेन मालम। हवनी, सेनच माहित छ महाराज। करतानी, हा। ईश्वर बापूरो। हे ईश्वर बापूरो रेगो जागो कामा। हा। हे शिवचरण बापू। हा। शिवचरण बापू चुकायो रे दामा। वा वा। हे जाणो, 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 तना जाणलो रे। केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया रे। ए भाई, गावणिया, गावणिया, केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया रे। ईश्वर बापूरो। सांभळो, सांभळो, सांभळो। हे ईश्वर बापूरो रेगो जागो कामा। हे शिवचरण बापू चुकायो ओरो दामा। जाणो, जाणो, जाणो। हे जाणलो रे जाणेया, केरा रे गावणिया, शिवचरणेर पामणिया रे। हे गावणिया, गावणिया, रे गावणिया। गिराई रे घराचा रा, एक घराचा रा। हे थोडा। बापूजीर जे मुठी छ, बापूजीर लकडी जे छ, हव। ई लकडी लेताणी शिवचरण महाराज, हव। प्रत्येक तांडेर माई, प्रत्येक वस्तीर माई, प्रत्येक गामेर माई फरतो तो। हा। अन जे मनक्या छ ई, वा। मनक्या होना मुश्किल है तो साधु कहाँ से हुए? देख। साधु होय तो साहेब होय, करणी करे ना कोय। वा, वा। अरे मनक्या बणायवाळो ईश्वर सिंग महाराज। वा, वा। ई मन बणायचं स्वतः। हा। गुत्तेदारी करूचू, सरपंच छू, सामाजिक काम करूचू, राजकीय काम करूचू। वा, वा। पण मनक्या बणान चलो गो। देख। जे मनक्या बणच, वा, से कळच। वा, वा। ई कुण छ, ई याडी कुण छ, भेन कुण छ, भोजाई कुण छ, नातो तगातो ओन कळच। वा, वा। जे मनक्या छ मनक्या। वा। जे मनक्यान कळेनी। हा, वा। सारको दिखावच, बाई म्हणजे ओन सारखी दिखावच। देख। ऊ मनक्या कोणती बणो। वा, वा। करतानी बापूजी आपणेन, हा, प्रत्येक ज्ञानेर माई, प्रत्येक पोथीरे माई। वा। मनक्या बणा आपणेन मनक्या बणायो। आता बलावा रे। बापू शिवचरण महाराज फोन जरी केले तो बापू होता हजर। भला चिठ्ठी देतानी कार्यार माई हजर। हा। समाप्तीर माई हजर। तेरवीर माई हजर। हा। कत गर्व येतो काय बापून? कोनी? हा। जाता बला रे होता धाको यावा। हा। छोटे मोठे कामेन हजर रे जावा। हा। छेनी, छेनी, छेनी गोरूरो धाकणिया। जत बला वोत बापू आतो तो। हवा। केनी चुका कोनी किदो। कोनी। करतानी आज तळमळेती। हा। आपण सौ खर्चेती। वा। कोई हैदराबादेती, कोई कन्नाडेती, कोई केती, हा। बापूर आज पुण्यतिथी हजर छ। का? ओन काहीतरी अमर छ। हवनी। करतानी असो संत, आशीर्वाद छ बापू। असो विचार, वा। विचारवंत आपणे समाजे मळ्याळो छेनी। हा। सामाजिक रूपे माईती जर तम बोलन तमे महाराज, हा। ओरे तपस्या करतानी ओर चैतन्य शक्ती तयार वेगी शरीरेर माई। वा। चैतन्य शक्ती तयार होतानी, वा। हात लगाय तो करंट तयार होच। वा। अन जे बोलच मनक्या मुंडे माईती चैतन्य शक्ती वेजाय प। हा। उ साक्षात भगवंतेन कळणू लागच। वा। उ किदो करतानी, हा। ये केसुला, ये डुंगरेर माई केसुला, ईश्वर तारा केसुला मोरा रे, मोरा रे बापू रे, ईश्वर तारा। ईश्वर तारा केसुला मोरा गे, मोरा रे बापू रे, ईश्वर तारा। ये डुंगर दाडी आमा। डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। भाई, पापी दोषी न धुणी चेतायो, चेतायो बापू रे। ईश्वर तारा। ईश्वर तारा केसुला मोरा रे, मोरा रे बापू रे, ईश्वर तारा। हे डुंगर दाडी आमा। हे डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। डुंगर दाडी आमा केसुला मोरायो रे। ए भाई, सांभळो, सांभळो। पापी दोषीरी धुणी चेतायो, चेतायो बापू रे। ईश्वर तारा। ईश्वर तारा केसुला मोरा रे, मोरा रे बापू रे, ईश्वर तारा। अरे केसुला, केसुला डुंगरेर माई रच। हावा। ओन पाणी रच काई? रेनी। रेनी, रेनी। कोई पाणी घालच काई? रेनी। हावा। पण केसुलार सुगंध, सुगंध और फुलावच। वा, वा। असे गोरमाटीन कोई पाणी घाले कोनी वेते, कोई वन डारा पकडेवाळा कोनी वेते। वा, वा। पण ये केसुला देख रंग। डुंगरार माई मोरतानी आप शहरे माई आवगे। देख कसो रंग छ बापून। असो रंग। हो। करतानी सत्यारो झेंडा लीधो। हा, हा। बोल, बोल। सत्यारो झेंडा लीधो फरो चारी देसार। सत्यारो झेंडा लीधो फरो चारी देसार। सत्यारो झेंडा लीधो फरो चारी देसार। हा भाई, गोर गोर माताला तारो वास। हा। ए वास बापू रे, ईश्वर तारा। ईश्वर तारा केसुला मोरा रे, मोरा रे बापू रे, ईश्वर तारा। ईश्वर सिंगेर तमारो काई उपकार छ। हा। शिवचरण बापूर उपकार छ। छ। फरताणी गोरमाटी। हो। देशो देशेर माई, चारी खंडेर माई। देख। फरताणी बापू। हा। वासी वास करनाको। अन प्रत्येक गोरमाटीर घरेर माई ओरो वास छ। वा, वा। निवास छ। हा। जे निवास मानिये, वो गोर छ। वा। करताणी, हा। चांद सूरज ताणी। ए चांद सूरज ताणी ईश्वर नाम रे। ए चांद सूरज ताणी, ताणी रे, चांद सूरज ताणी, ताणी। ए भाई, नाम लिये जाये ओरो काम। हा। ए काम बापू रे, ईश्वर तारा। ईश्वर तारा के सुरा बोरा गे, बोरा गे बापू रे, ईश्वर तारा। कबीरदास महाराज केगो, कबीरदास महाराज केगो, जू ईश्वर सिंग महाराज कीदो। कबीरदास महाराज केगो, कबीरदास महाराजेर काई ओर पोथीर माई काई काई ओवी छ। चलती चके देखकर कहे कबीरा रोए। हा। दो पाट के बीच में, वाह, सावध बचे ना कोय। ए गोरमाटियो। हा। आपणे शब्देर माई को। हा। हवाल हमार बरेच काई तम बापूर भजन बोले ओर माई विचार छ। मांडे, मांडे। दोई हेट ऊपर जे घटी छ। हा, तळ्या। ओर माई जे दाणा छ। हा, बने। से पिसान आटोवेन भार पडे छ। फक्त खिलडी कन रच कच। पण जतरा खिलडी कन छ। हा, वसे रेगे। ओतराच तम आमरेन छोरे। हवा। मरेन तो शेत आवा। दे। पण सुधी गतीती मरण फक्त खिलडी करे लोकून मरेवाळो करतानी। वा। चांद सूरज ताणी। चांद सूरज ताणी। चांद सूरज ताणी ईश्वर नाम रे। चांद सूरज ईश्वर नाम रे। चांद सूरज ताणी ईश्वर नाम रे। भाई, नाम लिये जाये वो काम। वा, वा। ए काम भाया रे, ईश्वर तारा। ईश्वर तारा के सुर बोरा रे, बोरा रे बापू रे, ईश्वर तारा। करतानी मार आखरी कड छ, कडी छ प्रभु। हा। हे ईश्वर सिंग बापूजी, हो। तोन मार विनंती छ। हा। होटो आजो एक वणा। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। लखु सिंगेरी माती माना जो, माना जो बापू रे ईश्वर तारा। ईश्वर तारा के बोरा गे, बोरा गे बापू रे ईश्वर तारा। ए होटो आजो एक वणा। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। होटो आजो एक वणा मुंडो दिकाळा जो। वा भाई, तारी दासेरी आरती माना जो, माना जो बापू रे ईश्वर तारा। ईश्वर तारा। बोरा गे, बोरा गे बापू रे ईश्वर तारा। मेरे भाइयो, हो। जो आपल्याशी ठावे तो इतराशी कळवावे। म्हणजे मालम छ, सामाजिक रूपे माईती, फक्त भजने माईती तमेन कोचू, तमेन माईती एखादी अर्थे माईती कोनी भजन बोलो म, किंवा आध्यात्मिक माईती कोनी बोलो। बोले, सरळ। आध्यात्मिक सुखदेव महाराज, महाराज बोले, प्रत्येक प्रवचन के। आपण सरळ सरळ बोले महाराज। फक्त तमेन भजने माईती कोचू म। हा। आणि वा आपण नवीन रूढी माईती कोचू। पण बापुरो छनी, ए बाबा। दुसरो छ काई? अब बरेच काही टाइम आहे गो। आये पाखेरू वड चले जाया। आये पाखेरू वड चले जाया पामणिया। फेर कना रे मळिया पामणिया। शिवचरण बापूर बेटी, काई नाम? संध्या ताई, काई करच? हा, मुख्याध्यापक करताणी छ। एरे सामती 501 रुपया भेट देम आयो। धन्यवाद छ। बापूजीर पिढ्यान पिढी येच संतती लिखणू। संध्या म्हणजे एक आपण भाग्यवान छोरी छ, असोच रेणू अन असेच बापूर विचार सांभळेन समाजेर माई परिवर्तन घडान लाणू करताणी हमार बाई 501 रुपया भेट दिनी, धन्यवाद छ। अब दीच कडीरो भजन छ ई। आये पाखेरू वाडा चले जाया। आये पाखेरू वाडा चले जाया पामणिया फेर करणार बळिया, पामणिया फेर करणार बळिया। ओ, आपण आये, आपण गामेती। जाया ओ ढोरे छेनी सासोती, सासोती। जाया ओ ढोरे छेनी सासोती। ए भिया, लागी ठोकर वो तर जाया। पामणिया फेर करणार बळिया, पामणिया फेर करणार बळिया। आपण आये, आपण गामेती। जाया ओ ढोरे छेनी सासोती, सासोती। जाया ओ ढोरे छेनी सासोती। ए भिया, सांभळो, सांभळो। तमारे गामेती आये, हमार गामेती आये। आये कतेती, जावा कत आपण। फोटो जाया कर आपणे सासोती छ काई? छेनी। अरे घंटाभर भरोसो छेनी। लागी ठोकर वो तर जाया पामणिया फेर करणार बळिया, पामणिया फेर करणार बळिया। दाना डूब जाए वाळो। ए रंग पीळो रे धोळो विये काळो, काळो, रंग पीळो रे धोळो विये काळो। ए भाई, नाता गोता सारी छोड दिया पामणिया फेर करणार बळिया, पामणिया फेर करणार बळिया। निकळो रे दाना डूब जाए वाळो। रंग पीळो रे धोळो विये काळो, काळो, रंग पीळो रे धोळो विये काळो, रंग पीळो रे धोळो विये काळो। वा भाई, लागे रे जता छोड जाया पामणिया फेर करणार बळिया, पामणिया फेर करणार बळिया। हमारो महाराज को, नासी अंत देह जाणार सकळ। ऐसे। ऐसे खातो काळ सावधान। वा, वा। सावधान वेजाव, बापू आपणेन सावधान किदो। अब शिवचरण बापूरो पोतो ऊ सावधान कररो। कसे सारू? आवडा बंगला भांदताणी, आवडा परकोट भांदताणी। वा। ई केर सारू छ? तमार हमारे सारू छ। आपणे सारू छ। येतेती फक्त आपणे सावधान वेन जायेर छ संसारेर माई। वा। संसारेर माई। वा। जे सावधान छेनी। हवा। तोरो ऐसे ऐसो जाएंगे राज रखे फकीर। कितने सिंहासन चढ बठे, कितने लगे जंजीर। अरे तू व्यर्थ जाळो छी। म्हणून सोना तो मुश्किल आहे। हा। की पाप पुण्य करुनी जन्मे तो प्राणी। वा, वा। पाप आणि पुण्य करन जन्म प्राणीरो वछ। आवच। तो अब तू प्राणी। हा। ए नर छी, तू नर वेन होटो आजो। देख। करताणी बापूजीर आवडा परकोट छ। हा। बापूजी हमार लक्ष्मी माता। वा। का बेटी छ? हवने। वो तो विद्वान छ। हाव नी। म्हणून काय बापू वेद वाचरो, अभ्यास कररो। देख। रात दाड ओन मळरी। देख नी, आपण ज्ञान मळरो। देख। अर्धांगी पार्वती शिवचरण बापूजीर। हाव। केरे सारू? देख। तमार हमारे सारू छ। छ आपण। ई तपसार्या छ। हाव, मार्ग बताय। घराणेर माई तपसार्या आपणे सारू छ। वा, वा। करतानी काय? लिकळो रे दाना डूब जाए वाळो। रंग पीळो रे थोड़ो विये काळो, काळो। रंग पीळो रे थोड़ो विये काळो। नाता गोता सारी छोड़ दिया। फेर कनार मरिया, मरिया, फेर कनार मरिया। सामळ, सामळ। हा। मान्यरी वाते। हा। मान्यरी वाते मने माई रेगी। हा, हा। अचानक रे सेज भुलागी, भुलागी। भुलागी। लखु सिंग केरो रेगी माया बामणिया, फेर कनार मरिया, बामणिया, फेर कनार मरिया। ओ, तार मने माईर वाते। हा। मार संसारेर माई यूं कर्यूं। मार बेटारो वाया हायनो कर्यूं, बेटारो नोकरीन लगायूं, वाह। आचो घर बांध्यूं। वाह। ई आपण जे मनेमा सोचा छा, हा। ई से भिया जागेर छ तर जाव छे। करतानी सावध वे सारू संत छे। वाह। सावध वो। हा। मान्यरी वाते मने माई रेगी। हा। अचानक रे सेज भुलागी, भुलागी। अचानक भुलागी, भुलागी। दादा रे राम भुलागी। लखु सिंग केरो रेगी माया बामणिया, फेर कनार मरिया, मरिया, फेर कनार मरिया। मेरे भाइयों, मेरे मित्रों, म सादा मनक्या काई कविकार छेनी, भजन्या छेनी, आयुष्येर माई जे काई वेळ मळछ, ई संतेर सेवा करूचू, देवेर सेवा करूचू, आणि जे मन मालम छ, ई तमार मुंडाक सादर किदो। म काई रात दन काई भजन बोलाव मनक्या छेनी, भूली चुकी वेगी वे, तमार मुंडाक ऋणी मानतानी मारो भजन समाप्त करूचू। वकतेरी चारा काटाले। मोखो गोरो। हा। ये मोखो छ। वाह। आज ई मोखो छ। छ। ई लुटेरो मोको छ, नामेर लुटेरो मोको छ। हाव, नामेन। ताणी, हा। आयो मोको गाठलो। गाठलो। आयो मोको गाठले। गाठलो। गोपाल कृष्ण भगवान की।